नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी। गल्ल करां जेकर एह् तमाम डाक्टरें गी लेइयै, ते सारें शा पैह्लें ते अस डाक्टर गी भगवान दा दर्जा दिन्ने होन्ने, क्योंकि जिंदगी गी बचाने दा जे भगवान दे बाद कोई कम्म करा करदा ऐ, ते ओह् भगवान द्वारा बनाए गेदे मनु ने, ते जेह्ड़े प्रशिक्षित होइयै, शिक्षा प्राप्त करियै, डाक्टर बनियै सानूं सारें गी जीवन दान दिंदे न। लेकिन हून डाक्टरें दी निजी प्रैक्टिस पर कुतै ना कुतै कार्रवाई होने दी गल्लबात होआ करदी ऐ, ते हून करना केह् ऐ, एह्दे बारै केह् फैसला लैता गेदा ऐ, ओह् में तुं'दे समक्ष रक्खी देआं। तुसें दी जानकारी गित्तै दस्सी देआं कि सरकारी अस्पतालें च मरीजें गी निजी अस्पताल भेजने दे जेह्ड़े मामले बड़े समें शा सामनै आवा करदे हे, क्योंकि केई डाक्टर ऐसे होंदे न जेह्ड़े मरीज जिसलै सरकारी अस्पताल उ'नेंगी अपनी बमारी दस्सन जंदे न ते उ'नेंगी फलाने फलाने जां ते डाक्टर दा रेफरेंस देई ओड़दे न ते जां फ्ही उ'नेंगी अपने प्राइवेट क्लिनिक आने दी इक, गलाई सकदे ओ तुस, ओह्दे गित्तै न्योता बी दिंदे न। हून मजबूरन जिसी बमारी ऐ उसी ते फसे दे बी उस क्लिनिक बी जाना, जां जेह्दा क्लिनिक दा नंबर दित्ता ऐ ओह्दे कोल ते जाना ही जाना ऐ। और सरकारी अस्पतालें च ऐसे मामलात बड़े समें शा गै सामनै आवा करदे हे, जेह्दे पर कार्रवाई करने दी मंग बी होआ करदी ही। चिकित्सा शिक्षा विभाग जेह्ड़ा ऐ हून सख्त होई चुके दा ऐ। हून उं'दी तरफों एह् साफ तौर पर फैसला लैता गेदा ऐ कि जे कोई बी डाक्टर, सरकारी डाक्टर जे निजी प्रैक्टिस करदा ऐ ते ओह्दे खिलाफ कार्रवाई जेह्ड़ी ऐ होनी चाहिदी ऐ। ड्यूटी दे समें खास तौर उप्पर जे कुसै ने निजी प्रैक्टिस कीती ते ओह्दे खिलाफ सख्त कोला सख्त कार्रवाई कीती जाग। ऐसा करने पर सेवा नियमें दे तैह्त उं'दे परैंत कार्रवाई बी कीती जाग। स्वास्थ्य एवं चिकित्सा शिक्षा विभाग दे प्रमुख जेह्ड़े न मनोज त्रिवेदी होर, उ'नें एह् आदेश जारी कीता ऐ ते एह् बी गलाया कि अपनी ड्यूटी शा जे कोई समें कड्ढियै ड्यूटी दे दौरान जे निजी प्रैक्टिस करन जांदा ऐ ते ओह्दे खिलाफ इक ते कार्रवाई होग और उन अपनी सेवा दा, जिस कम्म दा उन उल्लंघन कीता, ओह्दे खिलाफ कार्रवाई बी कीती जाग। एह्दे कन्नै गै नोटिस बी लाया गेदा ऐ कि डाक्टर टैस्ट जां सर्जरी जां बाकी प्रक्रियाएं जेह्ड़ी बी हैन, ओह् सरकारी अस्पतालें च करने दे बजाए जेह्ड़ी प्राइवेट अस्पतालें च लेजाने दी गल्ल करदे न मरीजें गी, ओह् हून सारे शा सारे ओह्दे पर कुतै ना कुतै सरकारी खजाने गी बी नुकसान पुजदा ऐ ते सरकारी जेह्ड़े अस्पताल न, उत्थै जेह्ड़ी मशीनां ऐ, उं'दा ते इस्तेमाल गै निं होंदा। अब्बल ते मशीनां होंदियां बी हैनी, जे होग ते उं'दा इस्तेमाल निं होंदा, क्योंकि मरीजें गी भेजी ओड़दे न क्लिनिक। ते हून ड्यूटी, पैह्ले ते ड्यूटी शा कुसै ने बी गैब निं होना, ते दूआ, जे कोई ऐसा करदा ऐ ते ओह्दे पर कार्रवाई होग। ते ड्यूटी दे समें जे तुस कुसै गी बोलदे ओ कि एह्दा एह्ड़ा टैस्ट, एह्ड़ी सर्जरी तुसें गी प्राइवेट अस्पताल करानी ऐ, जे तुसें ऐसा कीता तां बी तुं'दे पर कार्रवाई जेह्ड़ी होई सकदी ऐ। कोई फैसला बड़ा अच्छा लैता गेदा ऐ। फैसले बड़े लैते जंदे न, ऐसा निं ऐ, फैसले बड़े लैते जंदे न, लेकिन फैसला ओह् उसलै स्हेई साबत होग जे ओह्दे पर कार्रवाई होग। गरीब जनता इक बड़े विश्वास कन्नै, इक बड़े प्यार कन्नै सरकारी जेह्ड़े डाक्टर न उं'दे कोल आंदे न, जेह्ड़े सरकारी अस्पतालें च सेवा देआ करदे न, उं'दे पर इक भरोसा करियै आंदे न कि इ'नें साढ़ी जिंदगी बचानी, इ'नें सानूं जीवन दान देना। जीवन दान देने आह्ले जे बपार करन लगी जान ते फिर किस चाल्ली कन्नै उ'नेंगी भगवान दा दर्जा जेह्ड़ा दित्ता जा करदा ऐ, एह्दे बारै तुसें बी सोचना चाहिदा। तुस केह् सोचदे ओ? जरूर अपनी राय साढ़े कन्नै कमेंट सैक्शन च शेयर करो, लिखियै दस्सो जे तुसें कन्नै बी कदें ऐसा कोई वाक्या होएआ होग जित्थै तुसें गी सरकारी अस्पताल चैक करान गे ओ ते डाक्टरै लिखी दित्ता भला फलानी दवाई उत्थों थ्होनी, फलाना टैस्ट उत्थों होना। ते क्योंकि दिक्खेआ जाए ते तुं'दे बोझे पर असर जेह्ड़ा ऐ, एह् अपनी दकानां चलाने गित्तै ऐसे बड़े सारे लोक करदे न। किश अच्छे डाक्टर बी हैन, में सारें गी गलत निं गलागी। किश ऐसे डाक्टर बी हैन जेह्ड़ी अपनी जेबा थमां बी पैसे देइयै तुं'दा इलाज जरूर करदे न कि इस बंदे कोल जां इस जनानी कोल पैसे निं ऐ, चलो चार पैसे में अपने पल्लेओ देई ओड़ां। किश ऐसे लोक बी हैन। साढ़े समाज च जे सुधार लेआना ते सानूं सारें गी, सारें शा पैह्लें निक्की निक्की चीजें पर गौर फरमाने दी जरूरत ऐ। इस्सै गित्तै तुं'दे कन्नै इस लाइव सैशन शा हून में इजाजत चांह्। बने दे र'वो गुलिस्तान डोगरी खबरें कन्नै ते परतियै मलाटी करगी किश होर नमें विशे पर। देओ इजाजत। जय डुग्गर, जय मां बोली।